म्हज्या भयणीनो आनी भावनो, वो तिर्स आमी सगल्या आमच्या भाव भयणी पासत भेटोवया जी कोण कोविडाक लागून दुयेंस आसात. आनी सगळींच जाणां म्हण तूं केन्ना केन्ना आमकां हो रोग लागतलो. आमी जाणो की तें आतां सगळें वाऱ्यार आसा म्हणून. ताका लागून आमी सगल्या आमच्या भाव भयणी पासून मागया एक नवी पिडा, एक झूज कशें तें, एक विशाल आख्या विश्वाचें एक झूज आतां हें उपरासलेलें आसा. ताका लागून आमी सायबीण मांय कडेन मागया. कित्याक लागून हें सगळीं पातकां आमचीं वाडत वतात तेन्ना तिणें आमकां शिडकायल्लीं, पूण आमी आजून त्या आमच्या काळजांत मनांत येवंक ना. परतून आमी संवसाराची चालीनूच आसा. ह्या संवसारांत रावतल्या भाशेन कोत्ता हांव, एकामेकाचो परवा करिनात. तर भयणीनो भावनो, आमी सगल्या पासत मागया सायबीण मांय कडेन आमकां सुटका पातकांतली दिवच्याक आनी सगल्या वायटा विघ्नांतलीं. तर आयज आमी उपासूय करया. आयज आमी आख्खो तिर्स रुजाय करया आनी हे परी आमी सायबीण मांय कडेन विनंती करया. बापाचे, पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवान आमेन. सतमानता देवाक, सोरपोतेदार बापाक, स्वर्गा आनी पृथ्वीच्या रचणाराक आनी जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्याच पुताक आमच्या सोम्याक तो पवित्र आत्म्या वरवीं गोरंबी संभावलो, आंकवार मारये थावन जल्मलो, पोंच पिलाता काळ ताणें कोश सोंसले, ताका खुर्सात जोडलो, तो मेलो आनी ताका निकिपिलो, तो मेल्ल्या मदें देंवलो, तिसरे दिसा मेलेल्यांतलो जिवन जालो, स्वर्गात चडलो, सोरपोतेदारा देवा बापाचे उजव्याक बसला, थंय तावन जिवे आनी मेलेल्यांची मुजुबी करूंक येतलो. सतमानता पवित्र आत्म्याक, कातोलीक पवित्र सुबेक, भक्तांचो एकठार, पातकांचे बोगसणे, कुडीचें जिवनपण, सासणाचें जिवीत. आमेन. आमचो बावाड बोरवांसो आनी मोग, प्रिती मोग वाडच्याक आमी एक आमच्या बापाची नोमान बरी म्हणया. आमचे बापा सुर्गीच्या, तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आनी आमचो दिसपटो गिराय आयज आमकां दी, आनी आमी आमचेर चुकलेल्यांक बक्षिता, तशींच आमची पातकां बोगोस आनी आमकां तळणेन पडोवंक दिनाका, पूण वायटांतले आमकां निबार. नोमान बरे कृपेन बोलले सुरवेस पोच ठाय आसा, ओस्त्र्यामध्ये तुजो दैव आनी सुदैवचो पूत जेजू, भगवंती मरिये देवाची माय, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान बरे कृपेन बोलले सुरवेस पोच ठाय आसा, ओस्त्र्यामध्ये तुजो दैव आनी सुदैवचो पूत जेजू, भगवंती मरिये देवाची माय, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान बरे कृपेन बोलले सुरवेस पोच ठाय आसा, ओस्त्र्यामध्ये तुजो दैव आनी सुदैवचो पूत जेजू, भगवंती मरिये देवाची माय, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मोहिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक, आदी आतां आनी सदां सदां काळ आमेन. पयलो उजवाडाचो मिस्तेर. जॉर्दान नदीन जेजूचें स्नान. मातयेव 3:16-17. जेजू स्नान घेवन उदकांतलो भायर सरून येना फुडें ओचितूच सोर्ग उगडलो आनी देवाचो आत्मो आपणाचेर पारवो कसो देवन येता तो ताणें देखलो. आनी अकस्मात स्वर्गांत थावन एक ताळो असो गाजलो, ओ म्हजो पूत, सगळे अपुरबयेचो, ताचेर आसा म्हजें दादोसपण. आमचे बापा तूं स्वर्गार आसाय, तुजें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आनी आमचो दिसपटो गिराय आयज आमकां दी, आनी आमी आमचेर चुकलेल्यांक बक्षिता, तशेंच आमची पातकां बुगोस आनी आमकां ताळणेन पडोवन दिनाका, पूण वायटांतले आमकां निबार. नोमान बरे कृपेन बोलले सुरवेस पोच ठाय आसा, ओस्त्र्यामध्ये तुजो दैव आनी सुदैवचो पूत जेजू, भगवंती मरिये देवाची माय, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान बरे कृपेन बोलले सुरवेस पोच ठाय आसा,
ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदा सदांकाळ आमेन. ओ म्हजे मोगाचे जेजू मुगोस आमकां आमची पातकां निबार आमकां येमपणांतले उज्यांतले ओर स्वर्गार सगल्या आत्म्याक भोव करून चड गरज आसलोल्यांक. दुसरो उजवाडाचो मिस्तेर काना गांवांत लोग्ना वसऱ्यांत जेजूची आप परगोटणी जुवांव 2:4-6. जेजून तिका म्हणलें ओस्तोरे तुका आनी म्हाका हें कित्याक पडलां म्हजो वेळ आजून पावंक ना. ताचे आवयन चाकरांक म्हणलें तो सांगीत तितलें तुमी करात. थंय जुदेवांचे शुद्धी करपाचे रिती प्रमाणे फातराची 6 दोणां आसलीं. दरेकान 4 ते 6 कळशे जाताले. आमचे बापा तूं स्वर्गार आसाय तुजें नांव व्हड जावं तुजें राज आमकां येवं तुजी खुशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं आणि आमचो दिसपटो गिराज आयज आमकां दी आणि आमी आमचेर चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमचे पातकां बोगोस आणि आमकां ताळणेन पडून दिनाका पण वायटांतले आमकां निबार. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा
ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सर्वेस पोवचे ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सर्वेस पोवचे ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मोहिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदा सदांकाळ आमेन. ओ म्हजे मोगाचे जेजू उगोस आमकां आमचे पातकां निबार आमकां यमकोणांतले उज्यांतले ओ स्वर्गार सगल्या आत्म्याक भोव करून चड गरज आसलोल्यांक. तिसरो उजवाडाचो मिस्तेर देवाच्या राज्याची पोरगोटणी मार्कू 1:14-15. जुआवांक धरून कैदी केल्या उपरांत जेजू गलिल्याक गेलो आनी थंय देवाच्या राज्याचें शुभ वर्तमान अशें पोरगोटूंक लागलो. नेमलोलो काळ भरलो आनी देवाचें राज येवचें जालें. जिवीत बदलात आनी शुभ वर्तमान मानून घेयात. आमचे बापा तूं सरकार आसाय, तुजें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं. आनी आमचो दिसपटो गिराय आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशेंच आमचे पातकां बोगोस आनी आमकां ताळणेन पडूंक दिनाका पण वायटांतले आमकां निबार. नुमान मरिये कृपेन भरले सर्वेस पोवचे ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान मरिये कृपेन भरले सर्वेस पोवचे ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सर्वेस पोवचे ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सर्वेस पोवचे ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सर्वेस पोवचे ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सर्वेस पोवचे ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सर्वेस पोवचे ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सर्वेस पोवचे ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सर्वेस पोवचे ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सर्वेस पोवचे ठाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मोहिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदा सदांकाळ आमेन. ओ म्हजे मोगाचे जेजू उगोस आमकां आमची पातकां निबार आमकां यमकोणांतले उज्यांतले ओ स्वर्गार सगल्या आत्म्याक भोव करून चड गरज आसलोल्यांक. चवथो उजवाडाचो मिस्तेर जेजूचें रुपांतर लूक 9:29. मागणें कोत्ता आसतना ताचे मुखामळाचें रूप बदल्लें आनी ताची न्हेसवण लोकलोकीत धवी फूल जाली. आमचे बापा तूं सरकार आसाय, तुजें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आनी आमचो दिसपटो गिराय आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणेन पडून दिनाका पण वायटांतले आमकां निबार. नमान मरिये कृपेन भरले सर्वेस पोवचे ठाय आसा
उस्त्यामध्ये तुझं दैव आणि सदैवचं पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोचट आहे असा उस्त्यामध्ये तुझं दैव आणि सदैवचं पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोचट आहे असा उस्त्यामध्ये तुझं दैव आणि सदैवचं पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोचट आहे असा उस्त्यामध्ये तुझं दैव आणि सदैवचं पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोचट आहे असा उस्त्यामध्ये तुझं दैव आणि सदैवचं पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोचट आहे असा उस्त्यामध्ये तुझं दैव आणि सदैवचं पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोचट आहे असा उस्त्यामध्ये तुझं दैव आणि सदैवचं पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोचट आहे असा उस्त्यामध्ये तुझं दैव आणि सदैवचं पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोचट आहे असा उस्त्यामध्ये तुझं दैव आणि सदैवचं पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोचट आहे असा उस्त्यामध्ये तुझं दैव आणि सदैवचं पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मोहिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदा सदाकाळ आमेन. ओ म्हजे मोगाचे जेजू उगोस आमकां आमची पातकां निवारण आमकां कोणांतल्या उज्यांतली वर सरकार सगळ्या आत्म्यांक वो करून चोड करत आसलोल्यांक. पांचवो उजवाडाचो मिस्तेर मिसाच्या बलिदानाची स्थापनी लूक 22:19-20. आनी जेजून उणो घेतलो देवाक दिनवासून तो मोडलो आनी तो तांकां दिलो आनी म्हणलें ही म्हजी कूड हांवें ती तुमचे पासत समोर पुंची आसा म्हजो उगडास करून अशेंच तुमी करात. तेच परी जेवण जातोच जेजून पात्र घेवन म्हणलें हें पात्र म्हज्या रोगतान नवो करार हें म्हजें रगत तुमचे पासत हांवें वारोवचें आसा. आमच्या बापा तूं स्वर्गार आसाय तुजें नांव व्हड जावं तुजें राज आमकां येवं तुजी खुशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं आनी आमचो दिसपटो गिराय जायचो आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमची पातकां बगोस आनी आमकां तळणेंत पडून दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. नुमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोचट आहे असा उस्त्यामध्ये तुझं दैव आणि सदैवचं पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोचट आहे असा उस्त्यामध्ये तुझं दैव आणि सदैवचं पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोचट आहे असा उस्त्यामध्ये तुझं दैव आणि सदैवचं पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोचट आहे असा उस्त्यामध्ये तुझं दैव आणि सदैवचं पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोचट आहे असा उस्त्यामध्ये तुझं दैव आणि सदैवचं पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोचट आहे असा उस्त्यामध्ये तुझं दैव आणि सदैवचं पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोचट आहे असा उस्त्यामध्ये तुझं दैव आणि सदैवचं पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान मरिये कृपेन बोलले सर्वेस पोचट आहे असा
ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मोहिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदां सदां काळ आमेन. ओ म्हज्या मोगाचे जेजू बुगोस आमकां आमची पातकां निवार आमकां येमकोणांतल्या उज्यांतली वोर सरकार सगल्या आत्म्यांक भोव करून चड गरज आसलोल्या. नमान राणये काकुळतीचे माये तूंच घे आमचें जिवीत अमृत आनी बोरवासो. आमी परदेशी एवेची बाळकां तुका उलो मारता. ह्या दुखाच्या खोंडांत सुस्कार सोडून रुदोन करून माये तुका प्रार्थना. आमचेर दयाळ शरातनी तुजी काकुळतीची नदर घाल. तू कोणवाळे आणि मोगाळ दुलो बांकवार मारये. ह्या परदेसा उपरांत तुजो पूत जेजू आमकां दाखय. भाग्यवान देवाची माय आमचे खातीर माग जिसून बसायला ते आमकां फाव जावचें. मागुया देवा एकल्याच तुज्या पुतान आपल्या जिविता मरणा आणि पुनर्जीवनपणा वरवीं आमकां सासणाच्या सुखाचो मुकुट जोडलो. भाग्यवंती आंकवार मोरेचे भोव पवित्र रुजारेचे मिस्तेर आमी नियाळटाव. तांणी तातूंत आटापलेले आसा ताची देख घेवशी आनी बसयलेले आसा ते आमकां मेळोशी कोर म्हूण मागता. त्याच आमच्या सुम्या जेजू क्रिस्ता वरवीं आमेन. म्हजो आत्मो सर्वेस्पराक वाकाणटा. देवा म्हज्या तारका खातीर म्हजो जीव मुरगडटा. आपले चाकुरणीचे ल्हानविकायेचेर ताणें दिश्ट घाली. ओय आतांच्यान सगल्यो पिणकां म्हाका म्हणटल्यो सुभागी. म्हजे खातीर व्हड व्हड वस्तू केल्यो ताणें. सोर बलिश्तो पवित्र नांव ताचें. ताची भक्ती कोत्तल्यांक पावता. पिणकेचे पिणकेन ताची दया. आपल्या बावल्याची तो शक्ती दाखयता. काळजान गोर दोतोल्यांक दुस्पटा येता. पदवेतरांक तो सतरां वयलीं शेवटिता. इणवळक्यांक उंच उबारता. भुकेल्यांक तो बरे बरे देण्यांनी भरता. गिरेस्तांक रिकाम्या हातांनी परत धाडटा. अब्रामा आनी ताचे संस्थे खातीर सर्व काळाक आमची पुर्वजांक दिल्ल्या उतराचो आपल्या काकुळतीचो ताणें उगडास केलो आनी इस्रायलाक आपल्या साकराक शेरोणाक घेतलो. मोहिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आतां आनी सदां सदां काळ आमेन. मोहिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आतां आनी सदां सदां काळ आमेन. मोहिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आतां आनी सदां सदां काळ आमेन. T43 रुजारी सायबिणी. रुजारी सायबिणी तू आमची राणी. विसरो नाका गे आमची मागणी. कृपा दी आमकां दुखांनी रडूच्या. आमची पातकां आमी सोमेस्तानी विनोती कोर माये. तुज्या पुता लागीं आमी जोडूच्या. सोर्गीची देणी विनोती कोर माये. तुज्या पुता लागीं आमी जोडूच्या. सोर्गीची